कइसे लगत खेत जोतात त? काबर खेत जोतवात हस दाई? हाँ, अउ खेत म अब्बड़ बन रहिस का वो? बहुते ज्यादा? हाँ, त तेखरे सेती खेत ला जोतवात हंव कहि दे। तोर बेटा ल बता, ए जग, तोर बेटा देखही मोबाइल ला। हाँ, देखावत हंव, ए दे पूरा ओखरे सेती वीडियो बनावत हंव, ओखर तक के बात ह जाए कहिके। हाँ। ही खेत मेर ला लेके वो आगे वाले ह, ऊपर वाले ह, ए साइड के वो वाले खेत ह, अउ वो जो है एक भैया जो काम करत वो वाले, और ये वाले खेत, जतका भी खेत दिख, ये सब खेत ह जो है ना हमार मन के नो हरे, एको ठा नो हरे, सिर्फ इही खेत भर हर हमार खेत हे, काबर के हमर में ज्यादा खेत नहीं है ना। आप मन ला झूठ काहे बोलव, वो सब खेत नो हरे, ओ पड़ोसी मन के। अभी हमर खेत जो है ना, वो अभी ये जोतावत हवन। त संगवारी हो, कैसे हो आप मन? सब तो बढ़िया हो, उम्मीद करता हूँ। मोर एक ठो वीडियो तो कम से कम वायरल करावा यार, एक ठो वीडियो वायरल नहीं करावा, अतना वीडियो बनाता हूँ, का काम के? आपेच मन बर तो बनावत हो ना। वो देखा मोर खेत जोतावत हे, अभी मैं खेत जोतवाए लाए हूँ। अउ आज पहली बार के जो कि है महू ना ट्रैक्टर चलाहूँ। अभी तक के मैं ट्राई व्राई नहीं करे हूँ, डराथव मैं ट्रैक्टर उक्टर नहीं चलाऊँ, काबर कि दूसर के ना, अउ गांव देहात के बात तो आप मन जानथव जी। तो अउ ए डहर देखा, दाई जो है कि साफ करत हे पार ला, वो दे। संगवारी हो, आप मन ला ना मैं अपन पूरा खेत ला देखावत हूँ कि कतना कन हवय। ठीक है, रहो, बैक कैमरा करत हूँ, देखते रहिहो। दाई जो है जगह काम करत हवय, अउ इही खेत मेर ला लेके वो आगे वाले ह, ऊपर वाले ह, ए साइड के वो वाले खेत ह, अउ वो जो है एक भैया जो काम करत वो वाले, और ये वाले खेत, जतका भी खेत दिखत हे, अउ ये खेत, ये सब खेत ह जो है ना हमार मन के नो हरे, एको ठा नो हरे, सिर्फ इही खेत भर हर हमार खेत हे, काबर के हमर में ज्यादा खेत नहीं है ना। आप मन ला झूठ काहे बोलव, वो सब खेत नो हरे, ओ पड़ोसी मन के। अभी हमर खेत जो है ना, वो अभी ये जोतावत हवय। अब्बड़ बन हो गे रहिस हवय, काय करबे संगवारी हो, ये दिन म जानथव चे, बन ह होथे चे। अब खेत खार के ध्यान रखे ल पड़थे, नहीं रखबे तब फसल ह ओसने होथे। काय करबे, सब यही त लगे रहिथे। ओ, त ये गर्मी बहुत ज्यादा करत धूप ह। आप मन के खेत बर भी ठीक रही के अभी बन ल जो जोतवा दे हो ना, तो धूप म सूख जाए। अउ आजकल के धूप ल तो आप मन देखबे करत हो कि कतना हवय, बहुत ज्यादा करत ना। एकरे सेती ना हमर घर डोकरी दाई ह खेत ल जोतवा दिस, अउ ओतना ज्यादा बन नहीं रहिस, तभो ले भाई जतके साफ और साफ सुथरा रखबे, खेत के जतन करबे, ओतने अच्छा रहिथे। ये वाले बात हे। ये देखो, एक खेत जोतात हे, पूरा जहाँ तहाँ जोताने वाला हे, पूरा जोता गे हे, थोड़ा से बाँचे 5 मिनट असन के। दूसर के खेत में अब महू ट्रैक्टर चलाहूँ, आप मन ला देखाहूँ कि कैसे ट्रैक्टर चलाथँव मैं फर्स्ट टाइम में। ए दे दाई मेर लेगत हँव, आप मन ला दिखात हँव मोर दादी कैसे हवय। दाई, देख तो वो। कैसे लगत खेत जोतात त? काबर खेत जोतवात हस दाई? हाँ, अउ खेत म अब्बड़ बन रहिस का वो? बहुते ज्यादा? हाँ, त तेखरे सेती खेत ला जोतवात हँव कहि दे। तोर बेटा ल बता, ए जग, तोर बेटा देखही मोबाइल ला। हाँ, देखावत हँव, ए दे पूरा ओखरे सेती वीडियो बनावत हँव, ओखर तक के बात ह जाए कहिके। हाँ। पतियाहय दाई, काबर नहीं पतियाहय? दाई कहना हे कि ओखर बेटा पतियावय नहीं, बाहर गे हे कमाए ला, तो खेत के देख रेख ला इही पूरा करथे, एक झन सियान हवय। हाँ, हमन ला काय कहिबे संगवारी हो, कुछु जानन नहीं लइका तान। हाँ, अच्छे तीर ले कर, अच्छे तीर ले। मोर। त संगवारी हो, हमर खेत जो कि हे जोता चुके हे, अउ अब बहुत टाइम हो गे, घाम उम लगत हे। तकरीबन 10 बज गे, त अभी हमन जावत हन घर, अब खाना वाना खाबो। तब तक लिए बाय बाय, अब मिलथन नवा वीडियो म। हमन अपन महिंद्रा थार 4x4 म चढ़त हन। कति बले चढ़, घूम के जाए ल पड़त हे। हो गे, घर जात हन, मिलबो नवा वीडियो म। तब तक लिए बाय बाय। ये ड्राइवर ले देख ले एला।